ये भाई कसो छ? हाव। प्रेम प्रेम सब कोई कहे, हाव। प्रेम जाने ना कोई। हाव नी। प्रेम भाषा छे केरी। हा, हा। हवा लागो माऊली को। हा, हा। माऊली नाव काई? हा, माऊली सरळ के दिना आता, लोक बोलते आपणे। हा, वकील महाराज। वकील महाराज, ई भजन्या खराब छ कर। हा, हा। लोक दे दो। हा, हा। पण ई भजनच छ। हाव नी। ई तमाशा छे। छे नी छे। तम केई चुकी छ। हा, हा। तमेन केर अधिकार छे मारो। हा, हा। पण तम एक बार गुरु भाऊ छो करन तमेन केरो। हा, हा। तम लोक के दो। हा, हा। लोक के दो। जगेती बोले, आपण आपण केवणा ई तमाशा छे। हा, हा। भजन छे। हा रे। मार्गेर गादी छे। हा, हा। सेवा वाड, सेवापीठ छे। हा। आपण जर तमाशा केते लिया, हा, हा। तो आपण चुकी छे। हा, हा। नर देह काचे वरते, फुटेरो डर छे। हा रे। ये ना? हा, फुटेरो डर छे केती, हा। ये लोभेती, हा, हा। ये मायाती। हा रे। कोनी काई? हा, हा। षड विकार, मद, मत्त, दंभ, अहंकार येती मनक्या फुटत। हा रे। ये अहंकार आवतो की आता असं बोल दिने आपण। हा, हा। कोनी काई? हा रे। तो मोठे हमेती, हा, हा। गुरु जर वर्ग छो, हा, हा। पण ये मनक्यार अपमान होत। हा, हा। ई मार्गे गुरु प्रल्हाद महाराज छे काई? ओर बरोबर नंगाड्या। हा, हा। मगर आज काई अंमलवाणी बोलो, देती घेती नरकात जाती। हा, हा। देती घेती नरकात जाती। हा, हा। मगर बोलो तो येन दोष लागत। हा रे। येरे सारू आता सुधो बोल लागत। हा, हा। आता तमार लागे हम जन विचार कीदे, हा, हा। मार नंगाया बी जिगरा सारखोच छे। हा रे। प्रेस करन, तारी प्रेस करन। तारी बी हे तो त्याने प्रेस करन, वो प्रेस करन। हा, हा। दोई सारखे भाई दिकारे ते। हा। सारखे भाई दिकारे। हा, हा। वजानी कतरा खास वजारे। हा, हा। तो ये मनक्यार कीमत कळू लागत। हा रे। बोलावे जैसे चालावे त्याचे हा, परावे मंदावे पावले। हा। कोनी काई करण भजन तो। हा। प्रेमेती बोला। काय के? हा। संत के। हा, हा। सोना कभी जचता नहीं, काचा करे झांका। हा। ई म केरो छू? कोनी? संतेर वाणी। हा, हा। सोना कभी जचता नहीं, काचा करे झांका। हा। पंडित कभी बोलते नहीं, बकवा करे गवा। हा नी। जे ज्ञानी मनक्या छे, हा। जे पूछे हुए मनक्या छे, हा। वो ये तेरे कने बोलते रे। हा, हा। अब आपण सुधाकर महाराज गुरु छे। हा, हा। आपण नवीन केली केला छे। हा नी। आपण एक धागा तोडा के तरी दुसरी वेळा ती तोडी। हा। तू तोड काढो। हा नी। कोनी काई? हा। कसं आहे हो? हा। एक दन लोक एक हरणीन। हा। एक हरणीन। हा, वाघ लागतो। वा। म्हणजे वाघ ओन दबारो। हा, हा। केन दबारो? हाळणी। हाळणी ना। हा। अब आंग आंग हाळणी लार लार। वा। आंग आंग हाळणी लार लार। धासरो वाघ। धासरो म्हणजे दबारो। हा। नकळ धासच काय वा? हा। वो दबारो। काय साहेब? अब दबाता दबाता जको हाळणीन काय वाटो? हा, हा। केरी तरी आसरो लिदी बचेरो। हा, वा। आसरो? लिदी। आसरो लिदी? हा, हाळणी। हाळणी। हा, हा। हाळणी काय किदी? हा। एक सागुना झाड रे बार क्यासो, हा, हा। नेमका सुळो सुळो पान रो, हा। वो लाटी चपकी। चपकी। अन पडती जको वाघ। वाघ दबगो। हा, हा। तर वाघेन पडगी की हाळणी चलेगी मार हातो माईती। हा, वा। कोनी काय? हा, नी। आणि पछे जको हाळणीन काय वाटो, म बचगी कला ये वाघेर शिकार। हा। केन वाटो? हा, हाळणी। हाळणीन वाटो। हा। तर हाळणीन जे बचायचे तू कोण कोनी काय? हा, नी। लोक बाई हुबी हुबी एक एक पान, हा। एक एक पान, हा। एक एक पान, हा। एक एक पान खाती ही। हा, नी, भूक लागी नी धासला धासला। कोनी काय? हा। तर पुरे पान खागी सरळ सरळ वाघ आंगेती। दिकागो। दिकागो सरळ भूपत मानतो। हा। जो वाघेर जाबडेम आपण जे काळ छ। हा, हा। हे काळेर जाबडेम आपण छा। छा। तो माहिती कोण निकळेल छ? हा, हा। आपण कोण बसारो छ? हा, हा। सद्गुरु सारखा, असतो पाठी राखा, हा। इतर आची लेखा कोण करी? हा, वा। तो सद्गुरु दोष न लागी जाय। हा रे। हा, करतानी, हा। आपण भजन केले की सोने सरीकी मळी रे घडी, मत करो भिया लढालढी। हा। नाव लेले रे। हा। हे नामे माई, हा। हा, किंमत छ। हा। कोनी काय? हा, हा। आणि भजन तो बोले ना, आपण दादा पर्यंत, नाना पर्यंत बोलला था। हा रे। काय केला था? हा, हा। डोकरा रे डोकरा। हा, हा। कळो काय जीवडा, नखरा रे नखरा। हा। चलती वेती जर वेतो मान। हा। डोकरी केरी वो मोठे छोरा। हा। काही पडो टपरिया मन खुश वेरी चांदी रे। कोपऱ्या। हे भजन केली ना? हा, हा। केली नाही काय? हा, हा। कोणी? आपल्यास ठाऊक इतरासी सांगावे, हा। शहाण्या कर्णी सोडावे सगळं जन. सोमनक्या सदरेनी, हा। एकच मनक्या। हा। एकच मनक्या। हा। पण काय? हा। ही बरोबर छे। हा ने। तो एरे सारू हे भजन छे नी, हा, हा। साधा छे। हा, हा। ऐकत वजन छे। हा, हा। कोनी, कोनी, यार अंत लागो कोनी। हा, हा। नारदे, नारद, नारदी बोलगी। हा, हा। तो तार मा से के काय करत ना। हा, हा। कारण भजन को। हा, हा। प्रेमेती बोला, बोला, बोला। डाव पेचेरी तारी दकाना। हा। इजे दकान छ? हा, हा। हा, डाव पेचेरी तारी दकाना अडचणेम लाय एक जण। कोनी काई? हा। हा, एक बेचून एकदा काय गो मामा? काय गो? हा, एक जण तांडेम सावकार खूप मोठो रा। हा। सावकार? मोठो रा। मोठो रा। हा, हा। हा, उ जको तांडेर वस्ती चलायवाळो। हा। पण काई किदो? हा। एके जवळे पर। हा, हा। एके जवळे जको तासरीक मनक्यान जको पिसा देन ताणी। हा। लगा दिनो। हा, दे। कोनी काई? हा। झाडझूड करे, दिवो लगाय। हा। कोनी काई? हा। आरती बोलायला लगा दे। हा। कोण लगा दिनो? हा, हा। सावकार लगा दिनो। आणि वरी नंतर तूही बी वाटो की तोनी म देवेर सेवा कररो छु। हाव नी। देवेर हा। सेवा कररो छु करून तूही करेल लगो। हा। दिवो वाळेल लगो। हा। आरती बोलेल लगो। हा। पण मामा जको तर तार एकदम मरण आयो। आयो। मरण आयो तर पछ केला मोक्ष मध्ये जाय। हाव। कोनी काई? हा। कोनी काई? हा। तर तो वाटो पछ विचारो, तू काई देवेर सेवा किदो कला? हा। म जागा झाड, हा। दिवो लगाय। कोनी काई? हाव नी। हा, म आरती किदो। हा। पण तू कला पिसा लिदो। हा, हा। तू इसा लिदो। इसा लिदो। हा, फुकट कोनी किदो। फुकट कोनी किदो। हा। नरकेम चलो कडगो थारो। हा, होय। पण वोन वाटो। हा। मग लागो, पिसा देन ताई रोजगार लगाई, तूने देवेर सेवा किदो। हा, वा। तो वोरी मरण वेगो। हा। तर वोन विचारे। हा ने। तू काय किदो कला? हा, हा। म कला पिसा देन ताई तू पिसार जोले। हा, हा। लोभेर जोले कला मनक्या लगाय कला। हा। तू स्वतः कोनी किदो कला। हा, हा। वोई भी हा, हा। नरकेम। हा। जेती जेती नरकात जाती। हा। तो डाव खेचेरी तारी दकान। हा। अडचणे लाये तोन। हा, वा। चाल, चाल रे। हा, हा। कोण भजन को? हा। प्रेमेती बोला, बोला, बोला रे। 4 दिन की चांदनी। हा, वो अंधेरी रात। वो भी अंधेरी रात। हा, हा। 4 दनेर चांदणी छ। हा, वा। हा, वो भी अंधेरी रात छ। हा, रे। कोई काय? हा। पण सेन एकदम सोडन जाऊ लागत। हा। आपले एकले जाऊ लागत। हा, हा। सामी जे नामेरो रस, हा। आई रस पिणू लागे, पिणू लागे। तेरी। काही को? हा। बघ नेम वसंतेरी लेखी। हा। अब वेळ छेनी तोन बाकी। बाकी छेनी, छेनी। कोनी काही? हा। जर माऊली को अगली छोट, पिछली छोट। हा। बीच में की धक्का जोडी, आपण तो इरच। हा। कोनी काही? हा। आपणच। हा। हो, दुसरे काही छे। हा। आपण धक्का जोड करला। हा। हो। हा। ही लाईट छे जे ना। हा। अजून मोठं वजाव पाडला। हा। आणि हीच वेळची वेळ डबल होणार छेनी। छेनी। हा। हा, करण एक भजन काही को। हा। कोण दिवस येई कैसा, नाही देहाचा भरोसा। हा। अरे कुणसो दन कसो आता या भरोसा छ काही? छेनी, छेनी। अरे मिठो बोलो। हा, हा। मिठो चालो। हा नी। कोनी काही? हा, हा। आपणेती जर दुसऱ्यावर भलो होतो तो भलो करेरो। हा, हा। पण केरी सत्यानाश करे? छेनी। छेनी। हा, हा। कोनी काही? हा, हा। अरे जाण तो कोई ज्ञानी तो या ज्ञान। हा, हा। जाऊ लागे छे ने एक दन। हाव ने। माया मेळेम प्राणी पिसो छ। हाव ने। कोनी काई? हावा। अरे क्या कहता मेरा मेरा, हा। या कोई नहीं है तेरा। हा। कोनी काई? हावा। अरे आता कोई छे तारो। हा, हा। कोनी काई? हावा। भगवान जको एक दिग्दर्शक छ, तू एक ओ माई जको एक कलाकार छी। वा। तोन एक तालीम दे मेलो छ। हाव। हा, परंतु जको आता जी करण भजन को। हा। हॅलो। हॅलो। एक प्रल्हाद महाराज भजन बोलू छू आणि बंद कर दो। कोनी काई? तो मनक्यार काई छ? हा। काही कर्म छ। हाव ने। कोनी काई? हावा। हा, संचिती मनक्यार का नाही चुकती रही। हा, हा। कोनी काई? हावा। हा, एखादी जर समजा आपण तालीम जर आपण मनक्या छा, हा। नाट्यात जर बाई मनक्यार तालीम देते तर बाई मनक्यार बोलू लागत। हाव ने। कोनी काई? हा, हा। हे हमार गुरु शिकवण छी। हा, हा। कोनी काई? हा। कारण भजन एकदा प्रल्हाद महाराज काई गो। हा, हा। सगळी रे। हा। सगळी रो खेळ कळेनी रे मनवा कोई। वा। लाख करो चतुराई। हा। कोनी काई? हा। अरे न राजा जयमंती राणी। हा। कोण लखो ओरी कर्म कहाणी। हा। वन फळ खावो वने माई। हा। कोनी काई? हा। आपण तरी व्यवस्थित मळो, दोन मळो काई मा? कोनी मळो। कोनी मळो। हा, हा। कारण अंग कडेम काई को? हा, हा। हे हरिचंद राजा परोपकारी। हा। हरी माझा रे मन तो सोकारी नारी। हरी माझा रे मन तो सोकारी नारी। हरी माझा रे मन तो सोकारी नारी। पाणी हो। पाणी हो, माघर कोई। वनवास भोग तो दंडधारी, वनवास भोग तो दंडधारी, वनवास भोग तो दंडधारी। किदे तो खेळ कळच काई? कळेनी। हा, कळेवाळो छे। हा, हा। राम लक्ष्मण बडे बलधारी, वा। वनवास भोग कोदंडधारी। हा। अरे चोर लेगो रावण सीताबाई। हाव नी। कोनी काई? हा। हा, बावडा बलांड्यारो, देवेरो, देवेर पत्नी चोरन लेजा सकच। हाव नी। कर्मा सिरकेर काई कथा छे। काई कथा छे। कोनी काई? हा, हा। पाची पांडव बडे बलधारी। वा। विराटेरे घर कररे नोकरी। हावा। अर्जुन नाचरो घाई घाई। हाव। कोनी काई? हा। अर्जुन जको लुगडा पेरन घाई घाई नाचच। हावा। कर्मा सिरकेर काई किंमत छ। हा, हा। कारण आखरी चरणे माई। हा, हा। हा, आपणो गुरुजी काई को? हा। हे प्रल्हाद केरो कुरकुरे आओ। रे सासू केनी रे, सासू रे। ले सासू केनी रे, सासू रे। ले सासू केनी रे, सासू रे। अभिमान। अभिमान केलो गयो भाई, मनवा कोई राखो करो ससुराई, हे मनवा कोई राखो करो ससुराई। हे मनवा कोई राखो करो ससुराई, हे मनवा कोई राखो करो ससुराई। प्रल्हाद केरो सोमयारो, वाह। लेक चुकेनी रे, तक दिलेरो। वाह। तम कतराई काई किदे, हा। तोई लेक चुक्या छेनी। अभिमान चलो जाय बाई। हा। अभिमान कुणसीच कामी आवडचे। हा, हा। कारण भजन को। हा। आधोनी दे भजन।